विधानसभा सत्र के दूसर दिन दिवंगत वरिष्ठ कांग्रेस नेता मोतीलाल वोरा ल देहे गइस श्रद्धांजलि। सीएम भूपेश बघेल वोरा ल बताइस अजातशत्रु, त डॉक्टर रमन सिंह एक अभिभावक के जाना ल बताइस दुखद। विधानसभा के दूसर दिन विधानसभा के कार्रवाई ल करे गइस स्थगित। सदस्य मन कति ले श्रद्धांजलि देहे के बाद खत्म करे गइस सदन के कार्यवाही। प्रदेश कांग्रेस के वरिष्ठ नेता मोतीलाल वोरा के पार्थिव शरीर पहुंचिस रायपुर। राजीव भवन म करे जा सकही अंतिम दर्शन। प्रदेश के कांग्रेस नेता अउ जनप्रतिनिधि मन के उपस्थिति म कराए जाही अंतिम दर्शन। कवर्धा के धरमपुरा मामला ल लेके भीम रेजिमेंट फेर उतरिस मैदान म। साथ म सतनामी समाज के तत्वाधान म निकाले गइस विरोध रैली। गुरुजी अउ मंत्री मन होवइया समझौता के भीम रेजिमेंट अउ सतनामी समाज करिस विरोध। प्रदेश म हाड़ा कपात हे जाड़ा, पहाड़ी क्षेत्र म जम जात हे ओस के बूंद। कवर्धा के चिल्फी म बिहनिया ले ओस के बूंद जमे ले नजर आथे सफेद चादर। वन विभाग म होइस तबादला लिस्ट जारी। प्रदेश भर के आठ आईएफएस अधिकारी मन के करे गइस पदस्थापना। जनक राम नायक ल मिलिस रायपुर वृत्त के मुख्य वन संरक्षक के जिम्मेदारी। जांजगीर के नवागढ़ म एक बहिनी रचिस अपने भाई के हत्या के साजिश। प्रताड़ना अउ गाली गलौज ले तंग आके हत्या के वारदात ल दिहिस अंजाम। बहिनी के मानसिक स्थिति हे खराब। पहिली लोहा के राड ले ताबड़तोड़ पिटाई, तहां बिजली के तार ले आंखी मुंह ल जलाइस। आरोपी बहिनी न्यायिक रिमांड म। रायपुर के भावना नगर म एक महिला के फांसी के फंदा म झूलत मिले हे लाश। मृतक महिला रायगढ़ के पोस्ट ऑफिस म रहिस पदस्थ। सुकमा जिला के व्यापारिक नगर तोंगपाल म रविवार के सोशल मीडिया ऐप स्नेक वीडियो म अपन वीडियो वायरल होत देख एक नाबालिग नोनी अपन कलाई ल काट के कर लिहिस आत्महत्या। एम्स प्रबंधन नवंबर माह के अंतिम सप्ताह म भेजे रहिस 3500 लोगन के सूची। रायपुर एम्स म वैक्सीन ल लेके चलत पूरा तैयारी। प्रदेश के राजधानी म स्थित एम्स के चिकित्सक, नर्स, स्टाफ, प्रबंधन ले जुड़े लोगन अउ सुरक्षा गार्ड ल वैक्सीन कराए जाही उपलब्ध। रायपुर पहुंचे के बाद मोतीलाल वोरा के पार्थिव शरीर ल मुख्यमंत्री भूपेश बघेल दिस कांधा। राजीव भवन म भावभीन श्रद्धांजलि। कड़कड़ाट ठंड म विश्वाधारम संस्था बनिस आदिवासी मन के सहारा। सामाजिक संस्था के युवा बीहड़ जंगल अउ पहाड़ म जाके 55 बुजुर्ग, 35 गर्भवती महिला ल कंबल, गरम पानी, खाना बांट के करिस मदद। दुर्ग म मोदी आर्मी संगठन ह प्रदेश अउ दुर्ग जिला म बाढ़त अपराध ल लेके विरोध के अपनाइस नवा तरीका। प्रदेश के गृह मंत्री के पुतला बना के शहर म करवाइस भ्रमण। मोदी आर्मी के प्रदेश अध्यक्ष वरुण जोशी ह कहिस, दुर्ग जिला म बाढ़त हे अपराध के ग्राफ। कार्यकर्ता मन पुलिस के संग होइस छीना झपटी। कांकेर के नरहरदेव विद्यालय स्टेडियम म 19 ले 20 दिसंबर तक राज्य स्तरीय जूनियर अउ मास्टर एथलेटिक्स चैंपियनशिप के होइस आयोजन। प्रदेश भर के खिलाड़ी आयोजन म होइस शामिल। न्यायधानी बिलासपुर बनत जात हे अपराध के गढ़। हॉस्टल म रह के काम करइया एक दिव्यांग युवती होइस दुष्कर्म के शिकार। अपन काम खत्म करके वापस लौटत बेरा दू युवक मन करिस दुष्कर्म। दिवंगत नेता मोतीलाल वोरा के पार्थिव शरीर दुर्ग के पद्मनाभपुर स्थित निवास स्थान पहुंचे म देखे गइस जन सैलाब। निवास स्थान म अंतिम दर्शन बर आम जनता के संग बड़का राजनेता रहिन उपस्थित। अंबिकापुर म युवती ह जिला अस्पताल के बड़े डॉक्टर ऊपर लगा हे रेप के आरोप। बीएड के छात्रा थाना पहुंच के बताइस आप बीती। पीड़िता के शिकायत म पुलिस मामला दर्ज कर आगे के कार्रवाई करत हे। रायपुर के अभनपुर कोलार स्थित पार्ले जी बिस्कुट कंपनी म पाछू 10 बछर ले उठत मांग क्रांति सेना के आंदोलन के बाद होइस पूरा। मजदूर मन के सब्बो मांग ल प्रबंधन करिस पूरा। 2 दिसंबर ले लगातार जारी रहिस जबर आंदोलन। कांग्रेस के पितामह, पूर्व मुख्यमंत्री अउ राज्यपाल रहे मोतीलाल वोरा के निधन म ब्लॉक कांग्रेस कमेटी सीपत ह जताइस गहरा शोक। ब्लॉक कार्यालय म दिवंगत आत्मा ल कांग्रेसी मन भावपूर्ण श्रद्धा सुमन अर्पित करत हुए दिहिन श्रद्धांजलि। सीपत म सामाजिक क्रांति के अग्रदूत, स्वच्छता के जनक संत गाडगे के पुण्यतिथि म धोबी समाज ह श्रद्धा सुमन करत हुए करिन याद। जीवनी ल स्मरण करत हुए कहिन, स्वच्छता के प्रणेता संत गाडगे के स्वच्छ भारत बनाए बर रहिस विशेष योगदान। अखिल भारतीय विद्यार्थी परिषद के नागपुर म होवइया 66वां राष्ट्रीय अधिवेशन बर एबीवीपी सीपत इकाई के पूर्व छात्र संघ अध्यक्ष जिला पंचायत सदस्य नूरी दिलेंद्र कौशिल ह करिस पोस्टर के विमोचन। 25 अउ 26 दिसंबर के होवइया अधिवेशन म सीपत इकाई के कार्यकर्ता मन वर्चुअल रूप म होही शामिल। हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के, हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा। अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।